हाय फ्रेंड्स, मेरा नाम है साधना और आपका मेरे चैनल पर बहुत बहुत स्वागत है। तो जैसा कि मैं अपने चैनल पर अलग अलग चैनल से छत्तीसगढ़ी वीडियो लेकर आती हूँ, तो आज जिनके चैनल का छत्तीसगढ़ी वीडियो लाई हूँ, वो कोई अनजान चैनल नहीं है। इसके पहले भी उनके बहुत सारे वीडियो, शॉर्ट तो मैं रोज ही शेयर करती हूँ और वीडियोस भी मैं बहुत शेयर किया है। इसके पहले एक फुटानी करके वीडियो शेयर किया इनका, आपने उसको भरपूर प्यार दिया है और मैं जानती हूँ आगे भी देते रहेंगे, क्योंकि आपके फेवरेट है शंकर आनंद और नीतू जी। तो चलिए इनका वीडियो देखते हैं। इसके पहले आप लोग से गुजारिश है, मेरे चैनल पर अगर आप नए हैं तो प्लीज चैनल को सब्सक्राइब कीजिए, बेल आइकन प्रेस कीजिए इसी तरह के नए नए कॉमेडी वीडियो देखने के लिए। तो चलिए वीडियो स्टार्ट करते हैं। इस वीडियो का शीर्षक है लाली भाजी और चैनल का नाम है शंकर आनंद। चलिए वीडियो स्टार्ट करते हैं। एदी तोर चोचला त नइ सकावय, जाए के बेर घलो तोर काय खंगेच रथे। असने कोठा तोर बने नइ लागय। हाँ, हाँ, ले बता काय खंगे हे त। अतके बेर होगे, सुत के नइ उठे। वाह, फटाफट झाड़ू झाड़ू सब लग गया। ए, उठ ना तो ती, 12 बज गे हे। ले उठा। के 12 बजे हे। आज बिस्तर ला छोड़े के विचार नइ हे का तोर? ते उठबे धनी, धन तोर 12 बजावां मैं। चल उठ, चल उठ। कितना काम ला छोड़ के सुते हे। तोर 12 बजाऊं मैं। अरे वाह, ये तो बड़ा अरे अच्छा पानी नल डाला है। जान, डब्बा मन पानी भर देबे। जा बाल्टी वाला मन ला ले आन दे जा। मैं अटके जान म निपोर नइ छुआ पानी ले। नइ जर जावस। छुट्टे की अब जा, जहाँ जम्मो अंगठ घूर गे हे। अच्छा। बताओ का आए का? एकर छुआ मोला कुट्टू बूटा कर दे, मैं तुरंत करे बर तैयार हो जाऊँ। अउ नइ करबे ता? अब करिहा ता। ले किरिया खा। तोर किरिया, तोर बहिनियो किरिया। हाँ, त आ मोर संग कपड़ा ले, धो। बता तो तोला। चल आए थी। एकर लग बढ़िया पानी ढोल डार रहा। ले, रख। चल आ जाती, गोठिया झन जाता। हाँ, पानी भर ले तो कम से कम पानी भर के छुट्टी होती। अब पानी भी छूना पड़ही अउ कपड़ा भी धोना पड़ही। ले। मतलब गुजर जाथे, कौन सा लागथे? नान बुटी हो गे ना दिन हे। 12 बजे सुत के उठबे त नइ लागे दिन ह छोटे। वैसे भी दिन ह बड़े हो जाथे त तैं का कर डारते? कोला बारी ल तो खने सकस नहीं। ये भी बात है। त कोला बारी ल खन के काय बनाबे जी? त साग सब्जी नइ लगाबे? तोला साग सब्जी के चिंता हे। बोला त मैं तोला खरीद के लान के खवा दहूं। 7 दिन होगे, तीनों टाइम लालीच भाजी ल खवावत हस। त वो साग सब्जी नो हे का? भइगे, भइगे, जादा नाटक झन कर, जा कोला बारी ल खन डार, साग सब्जी लगा दे। आय, अतकीच के खाना तला त बरी निकल गे रे। चल ददा, नइ सकंव एकर से तर बाजार चल रहा। बरी निकल गे। तोला साफ सफाई कर थक गे नहीं का? कुछ ध्यान नहीं देता। आय, खाना खाना सफा तेल ह निकल गे न मोर। एकदम नया कूलर हे। सक डरे जी खन के? हाँ, थोड़ा बहुत सके हे। कतेक ला सके हे? 1 फीट। त तो भारी सक गे हे। ओतने में ओकर तेल निकल गे बेचारा के। हाँ जी, जान तो बाजार जा जी, फूल गोभी ला देबे, कछु बढ़िया बढ़िया सब्जी ले आनबे। एकदम घर के सामने खेत कतका महंगा होहे, गम पाथस तैं ह? हाँ, त अले अले के खवाथस ना, त नइ गम पाहां। कई दिन होगे लालीच भाजी ल खवाथस। ले, ले, लान दा, जा भाई, झोला लान। हाँ। दे दे झोला जल्दी। राना खोजा खोजी कति में रख डारे हंव। तोर करे वही दे मिल जाही। सब तोरे चक्कर में। जे मेर पथस ती मेर कोचक दे रथस। ए धर पानी। अब बढ़िया सस्ता सस्ता सब्जी बता, का का लानही तेला? धनिया, मेथी, मिर्चा। अब प्याज ला कोन कही? कम से कम मेथी तो सस्ता नहीं है। 80 रुपए किलो है। माने एक पौवा लानिहा कहत हँव। और टमाटर ले आबे। 1 किलो से एक पौवा पे आ गई। यदि तोर चोचला नहीं सकावे, जाए बर घलो काय खंगेच रथे। 1 किलो से एक पौवा पे आ गई। इसने कोठा तोर बने नहीं लागे। हाँ, हाँ, ले बता, काय खंगे हे त। अजी, बड़ दिन होगे कुकरी नहीं खाएन जी, कुकरी खाए के मन लागत। बात तो सही है जी, अब्बड़ दिन होगे नहीं खाएन। लेकिन ये ले ले। का लेकिन? लाल भाजी, मेथी भाजी, कोई कुकरी भाजी आ गई। तो नहीं। बेड़ी सही लागथस। 2 किलो उहू ल धर के ले आनिहा। 200 रुपए किलो है। बिना लहसुन के कुकरी किसन लगी? वही बूता करे हन जी, एक पाव तो चाहिए। नहीं लाना हमन। तो झट लगा है रे, लाना तो रे, तो कुकरी ला। लहसुन के का दिहल मांग के ले आने रहते। वो हाथ दे। 200 रुपए किलो ते लहसुन कोन दे हे? एक ठो लहसुन से थोड़ी बन जाई तो कुकरी। आज साग सब्जी सस्ता हो गए हे जी। सही में? हाँ ता, 10 रुपया में झोला भर गे ना। आ ता, तू दे मेरा जल्दी आ। हाँ। सफा सस्ता हो गए साग सब्जी ह। हाँ। ता, हैं? अब तो 10 रुपये किलो। हैं? ता? कौन सी सब्जी सिर्फ 10 रुपये में भर गए भैया? फिर ओला धर के आ गए ना। 10 रुपए किलो में इच्छा त मिलत रहिस हे। तो अउ कुछ भाजी नहीं पाए? फिर लाल भाजी। एमा खून ह लाल होथे जी, लाल होथे लाली भाजी में। तो पालक भाजी ले आनते, इतला पाए हस एक ठा। ओमा खून हरियर हो जाथे। ला। नहीं लाना है तो दुनिया का नाटक लगाथे। तो देख लिया आपने, अगर वीडियो आपको अच्छी लगी हो तो प्लीज वीडियो लाइक कीजिएगा, और चैनल पर नए हैं तो आप लोग से गुजारिश है चैनल जरूर सब्सक्राइब कीजिए, क्योंकि मैं अलग-अलग चैनल के अलग-अलग वीडियोस, कॉमेडी वीडियो लेकर आती हूँ आपके लिए। तो चलिए नेक्स्ट डे नेक्स्ट वीडियो के साथ फिर से मिलते हैं, तब तक के लिए बाय बाय। नहीं, बाय बाय नहीं, जय जोहार, जय छत्तीसगढ़।